संगवारी हो, हमर मन के नवा घर बनत तेला देखे ला आहन, आप मन ला भी देखाथन। चलो संगवारी हो, वही हरे घर, ये देख सकत हो इतना बड़े हे, वो देती बचे हे, फिर ऊपर में भी हे, अउ ओती अभी टाइल्स लगा के पुट्टी होवत हे। टाइल्स अउ पुट्टी, हाँ वही लगत हे, पोतावत हे दे। ए मन दीदी मन ऊपर में जात हे, हमन नीचे में जात। ए यहाँ ए दे टाइल्स लग गे हे, अउ यहाँ पुट्टी हो गे हे। ए दे, ये का हरे? मोला तो नहीं जाना कैसे दिखत हे। टाइल्स हरे शायद। हाँ वही, ए दे पुट्टी हो गे हे, अउ ये तरफ भी हे। ये दे, ये किचन हे शायद, काम चलत हे यहाँ। अब ऊपर ला देखाथन संगवारी हो, चलो। हाँ, देखा डरे हो। ए दे, हमर तनु दीदी चढ़त हे। करिया करिया आवत दीदी, लेकिन मैं अलग अलग कलर के होही बोलत रहे घर ला, मतलब पेंट ला। ए दे ऊपर में आगे, ए दे, ए पूरा पूरा तीनों भैया भाभी मन के जुड़े। ए दे, ए हमर मंझली भाभी हे, मंझला भैया हे। ए दे, पूरा ही मन आहे सब कोई, लइका पार्टी आहन। देखे बर आहन आज हमन ह। देखे बर आहन। ए दे, ए पूरा ऊपर में चढ़ गे यार। ए अकेल्ला चढ़ गे, चालू हे, चालू हे। ए अकेल्ला छत में चढ़ गे रिहिसे, टूरा नान चुके दे, देख ना। अउ कुछु नहीं लगे, गिरही नहीं यहाँ। दे पूरा अतीश नीचे उतर बे, अउ। जल्दी आ ले। आजा, आजा। रे। चला उधर। बुआ मन एती खड़े तिया। बुआ मन एती खड़े तिया। तोर वीडियो बनाथे ले। हाँ, ऐसे हेलो। हाय दीदी, हाय। हेलो। लाओ। हमन अभी छत के छत में हन, अभी छत के ऊपर में जावत हन एते। डबल मंजिल बने हे, वहाँ नीचे बन के पूरा ऊपर के बनत हे अभी। गार्डन एती हे, लेकिन अभी दिखत नहीं धूप की वजह से। अब बड़े तरिया वही दे, थोड़ा दिखत हे वही दे। हमर गाँव आप मन आहू घूमे में संगवारी हो। आओ। पूरा पेड़ पौधा रिहिस, पूरा दिखत हे। नोनी मन रिंगे नीचे में रेंगत वही दे दोनों बहिनी। अच्छा, एकर सेफ्टी के टंकी हरे। ओ हमर छोटे, छोटे नहीं, मंझला, अउ बड़े भैया हवे, वार्तालाप होवत हे मन के बीच अभी। अउ भाभी मन भी हे। भाभी हे अउ दाई हे वही दे। भाभी सर बेटा हुआ। दे अब ऊपर ले देख ले, त इमन सब दीदी मन नीचे जावत हे तीनों कोई। अउ मैं वीडियो बनात हूँ। हमन नीचे ला भी देखे नहीं है, अच्छा से ऊपर ला देखे ला है ना, नजारा ले बर, नजारा बहुत अच्छा है रहन के। हाँ, ये देख सकत हो पूरा दिखत हे, डबल मंजिल हे ना हमर घर हे, देख सकत हो पूरा ना दिखत हे। हाँ, ये पूरा बस्ती हमर जरवाय, भिलाई 3। ये दईहान पारा हे, अउ हमर रिथन शीतला पारा में। अउ ये मन उतरत हे। भैया हरे, हरे, सब झन ले बड़े। अउ ये सब ले बड़े भाभी हे, अउ ओकर उतलई में लइका अब्बड़ मस्ती करथे टूरा ह। अउ ये हमर मंझला भैया हे, अब्बड़ दिलदार हे हमर भाई ह। अरे हमर मंझली भाभी हे। हाँ। अउ ये हमर दाई हे, ये दे। ये दे, हाँ, ओकर पीला, मंझला भैया के पीला। बाबू, हेलो बोल तो बेटा, हेलो, हेलो। नहीं बोला टूरा, खेले में धुन अभी। चलो, हो गए। ये दे ऊपर के रूम एक, यहाँ दे दीदी, अंदर में भी है। ये दे दादा, अभी ये ऊपर में छबानी और नीचे में छबा, तो कैसे वो ये करत हे पुट्टी उट्टी, तहन ऊपर बर हुआ ही मन। ये दे, अउ ये दे, ये दे, पूरा। बने चल रहा है। हाँ? ये कहाँ? अच्छा, नहाने, बाथरूम। ये दे, हमर तन्नू दीदी बतावत हे। मस्त आवत हे। ये दे। अउ ये दऊ हे। ये बाथरूम अंदर हे बोलथे ना, का बोलथे दीदी? हाँ, अटैच, ऐसे कुछ नहीं पता उतना। अउ पूरा बंगला असन दिखथे। आलीशान, बहुत बड़े ना घर। अउ जो भैया मन ला देखान, वही मन सबको यही इंचे रही, बंटवारा में आहे सब। अब ओती जात हन हमन ह, ओती ल चघे ना, ओती ल उतरबो ना दीदी। हमर तन्नू दीदी जावत हे। घाम आथे। अंदर से अउ रस्ता नहीं है ना, इहाँ उहाँ जाए बर। दीदी, इहाँ उहाँ जाए बर अंदर से वो नहीं है। ये दे पीछे से संगवारी हो, एमन एकदम बड़े जने घर ह। ये दे एक करौंदा पेड़ हे, ये दे, अउ एक कुआं हे, पूरा पटा गे, अली ब्यारा रहिस ना, त ये पूरा रहिस हे, एकदम बड़े जन हे घर ह। अभी पूरा नहीं देखान तुमन ला, लेकिन बन जाही त अच्छा से देखाबो। करौंदा ये दे, ए दीदी, ना, ना, नहीं, मस्त हे पेड़ ह, लेकिन ना, हैच नहीं है, कुछ नहीं है, फूल बस हे ये दे। पूरा।